अरे अतरो ताव में कई आ रे छे, रोड ने तू खरीद मेले छे के, हूला बोल। हव, एक तो माइक मत ले राजे, ई माइक की आवाज मारा काना में बड़े छे। अरे हूला बोल रे, अबकड़ा डीजे ले रे हूला, थारा काना के मायने आवाज बड़े तो ढूंचा देर बैठ जाबो करे। ले मत दूं थारे काना में ढूंचा, कत्ती देर होगी बोले जा रो छे। Oh, no, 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 no. Presents Marwari मस्ती। ले नंदन, नाई तो न्यूतो दे दियो वेलो तेरा ताणी पूरा गांव में। अब तो आपां ने घोड़ी बाजाळा ने टेंट आळा ने साई देणी छे, सगो निकळाणो छे। अरे राजा, बाजाळा की टेंट आळा की तो खैर चले छे, पण घोड़ी कांड चाहे छे आपां ने, घोड़ी आळा ने साई देबा काई जरूरत छे? नंद्या सड़क करे की छे काई, घोड़ी माळे ही मोटरसाइकिल ने कुण बैठा ले चलेला काई, बींद कोई पगा पगा थोड़ी जाए छे। अरे साला करेक तो तू होगो दिखे, थारी जीजी ने घोड़ी माळे बैठावलो किया होणी, इका वजन सूं बा घोड़ी मर कुण जाएली काई? फेर तो काई करां यार नंद्या, एक हाथी मंगा ल्यां काई जो हाथी माळे बैठा ले चलेला ई मोटरसाइकिल ने। मंगवा ली, अरे यार कोई ट्रैक्टर ट्रॉली मंगवा ली जो ट्रॉली में मेल ले चलां ई मोटरसाइकिल ने। साला थारा करम तो कॉमेडी का छे अर मन राजा को कर मेल्यो छे। थारा सूं ई मोटरसाइकिल की किस्तां तो टाइम माळे कोन चुकाई जा री जो ई घणी सरूप ने बैठाबा ताणी हाथी मंगावलो। नंद्या किस्त भी लाग जाएली, तू तो नो टेंशन रे, भगवान जी ने चूंच दियो छे, एक बिन चुगो भी देलो। तू तो मने या बता बरात में कताक आदमी लेर चलां, जी हिसाब सूं मैं गाड़ियां की व्यवस्था करूं। अरे आदमी कांड लेर जाए छे इकी बारात में, इकी बारात में तो स्कूटी अर मोटरसाइकिल ही लेर चल जाजे। जियां आदमी की बारात में आदमी अर लुगायां जाए छे, जियां थारी मोटरसाइकिल की बारात में भी स्कूटी अर मोटरसाइकिल ही चल जाएली। नंद्या मजाक मत करे, अबार मजाक करबा को टेम कोना, मैं तने पूछ्यो जत्ती बात को जवाब दे दे कि बारात में आदमी कताक लेर चालना छे। अरे मैं काई बताऊंला यार, ई थारी मोटरसाइकिल को ब्याव कोई मारी स्कूटी के साथ थोड़ी हो रियो छे। आ बात तो बी थारा ब्याई ने पूछ की बारात में कताक आदमी लेर आणा छे। अरे ब्याई काई बतावलो यार, ब्याई बतावलो जो थोड़ी वेली आपां करां लाग जो वेली, तू तो थारा हिसाब सूं बता बारात में कताक आदमी लेर चालां जो सही रे। फेर तो रोऊं रोऊं काई करे छे, ले चाल 1000-2000 आदमी, बियां भी ब्याई के पीसा टक्का की तो कोई कमी छे कोनी, नीका चोखी खातिरदारी करेलो बारात की। अच्छा। ले चाल तो फेर गाड़ी आळा ने भी साई दे आवांला, थारे सासरे भी चाल आवांला, अभी फाड़ू वाळा छोरा की सगाई की बात करे आवांला थारी साली की साथ। जणा ही वो फाड़ू आपकी स्कूटी को ब्याव करेलो आपणी मोटरसाइकिल की साथ, नहीं तो बारात ने ठेठ गयोड़ी ने भी उल्टी खिंदा सके छे। राजा, आ बात तो मैं तने पहली ही कह दियो छो कि मावड़ा भरोसा मत रीजे, तू थारी रिस्क माळे कर जे ई मोटरसाइकिल की सगाई। भाया, वो मावड़ो सुसरो बहुत खड़ूस आदमी छे, वो मने गंडक बराबर समझे छे, मैं उन्ना का गेला और जाऊं छूं तो वो उन्ना का गेला और जाए छे। अरे गेलो तो मैं चेंज करा दूंला बीको, तू नो टेंशन रे, तू तो चाल मारी साथ, सगाई कराबा की तो मारी गारंटी छे। मैं कुण चालूं यार, समझबो कर कोई बात ना, मैं ढंग का कपड़ा लत्ता ही कुण पेर मेल्यो, यान का कपड़ा में सासरे चालूंला जणा मावली साळियां काई सोचेली कि जीजा जी यां काई सांग काढ रहा छे। अरे कोई कुण देखे तने, लाट साहब ने घणा ही दिन देख लिया, अब देखे ही जाएला काई, और देखे भी लाग तो मैं चेंज करा ल्यूं तने गेला में, तू तो नो टेंशन रे। चोखो ले चाल, पण गेला में नया कपड़ा दिवाई दीजे, मैं सासरा में आ कपड़ा में कुण चालूंला, घणा तू पाछे रोलटाई करे। अरे काई वियो, खिया ही काई सबके गीता ताणी? अजी आपणा गांव में तो सबके खिया ही, अगर आपणा गांव सूं भी पार न पड़े तो आसपास का 10-20 गांव में और खियाऊं काई? अरे भाभी, 10-20 गांव की लुगायां ने तो पीळा चावल हुया पाछे खिया जी, अबार तो आपणा गांव की लुगायां कने ही गुआ दे, अर बी घीस्याली लुगाई ने भी घेर आई कोने। अजी नंदू जी, खे तो आई, पण वो घीस्यो नड़ दियो बीने, वो आकी होगी, ए तो रोजीना इयां ही नया नया चाळा कला, तने गीता में कड़े ही कोन जाणो। चल कोई बात कोना, बिन बेटा ने तो जीमबा बुलाऊं और न बारात में लेर जाऊं, और बना न्यूता जीमबा भी आगो तो साला ने पातळ माळा सूं ठार भगाऊंला। अजी, जो थे बारात भी लेर जाओला ई मोटरसाइकिल की? ए थारो खोपड़ो खराब छे काई, बारात तो लेर ही जाऊंला, इम तने कोई शक छे काई? और बारात ही काई, ब्याव की जत्ती भी रस्मां वी छे, बे एक एक पूरी करूंला। और बी स्कूटी कन 10-5 लुगायां ने बेसबा का भी दिवाऊंला, और थारा भी पग दबवाऊंला, और गणगौरां नी मोटरसाइकिल को सिंजारो भी घाल राऊंला। फेर तो भार्या चोखा लागोला, अब भी मारो केबो मान जाओ और समझ जाओ, ए बेइज्जती होबा आळा काम मत करो। अरे भाभी, राजा ने समझाबा को मतलब छे गधा ने घी पाबो, इने बेइज्जती आळा काम थोड़ी लाग रिया छे, इने तो यां लाग रियो छे कि ओ ई मोटरसाइकिल को ब्याव बी स्कूटी सूं करा देलो तो इने राष्ट्रपति अवार्ड देलो। अरे नंदा, राष्ट्रपति काई, आपां ने मोदी जी भी अवार्ड दे सके छे, क्योंकि आपां काम भी तो कत्तो बढ़िया कर रिया छां। तू तो बैठ जो चालां। और तू सुण लीजे बे लुगायां गीत गाबा आवे, एक बार गीत गुआर पतासा दे दीजे, म्हे तो ई नंद्या के सासरे जार आ रिया छां। खणा तू बाने रीता ताई काढ दे, और कोई चोखा गीत गावे एक बीने दो पतासा बत्ता दीजे, क्योंकि बा आगे भी पूरा ब्याव में काम में आवेली। पे मस्ती चढ़ी, मैं दीवाना हो गया। काली आंखों से कितना हंगामा हो गया। जब जब देखे तुझे टिंकू जिया, इश्क का उफ, अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब। पटलण, तू ई चाय में थोड़ो बहुत दूध भी गेर दे, बगर तू इमें पाणी पाणी टका दे, इयां लागे ही कोनी कि चाय पी रिया छां। अजी दूध दे जणा गेरूं बा जोटी तो, तो ही दूध दे जे जिमें एक गिलास तो बा छोरा छोरियां ने घाल दी छूं, एक गिलास बचे जे जिमें थने सारा दिन चाय बणा दी छूं। अरे तू इने थोड़ो घणो बांट भी घालबो कर, तू इने सूको ही सूको चारो घाले, जणा दूध कांई गोबर देली। अजी बांट की बोरी ल्यार दियोड़ी याद आ जगह ही थने के दे, खेरे तो इयां छूं जणी पांच सात बांट की बोरी ल्यार गेर मिले हो। अरे बांट कांई पटलण, मैं तो भैंस ही दूसरी लेबा की सोच रियो छूं। अजी बांट तो बीने भी गेरनो पड़ेलो, बा कांई बना बांट ही दूध दे देली। अरे आज मैं कड़ीन सूं इयाणी भैंस हेर ल्याऊंला जो बांट भी कोनी खाएली, दूध भी जचार देली, फेर बांट लेबा की माथा फोड़ी कोनी रेली। हेर ल्यो बना बांट खाबाळी कांई, बना चारो खाबाळी, बना पाणी पीबाळी हेर ल्यो, जो कांई को लपड़ो ही कोनी रेलो। स्वागत तो करो हमारा। अजी ब्याई जी राम राम सा। राम राम सा राजू जी, राम राम सा। आज कियां ओसाण मिलगो, कड़ीन कबाड़ खरीदबा कोनी गया कांई? अजी कबाड़ तो खरीदां ही छां, कबाड़ ना खरीदांला तो पेट कियां भरांला? अबार कांई छे, एक धंधो थोड़ो सो मंदो चाल रियो छे, जणा मैं देख्यो भाई ब्याई सूं ही रामा श्यामा कर आवां। ओए होए। हाँ सही छे जी, थाने भी कांई चाइजे, दो टेम रोटी चाइजे, तीन टेम चाय चाइजे, जो कोई सूं भी रामा श्यामा करबा के बायने चल जाओ छो और खाया पिया छो। अजी सुसरा जी, दो टेम खावां छां तो आगला ने तीन टेम खुआबा की औकात भी राखां छां, पाछे खावां छां। म्हे और आदमी की जियां कोनी जो आयोड़ा पावणा भायां ने चाय पाणी भी कोनी पूछे। नंद्या साळा चुप रह, आपां इठे लड़ाई करबा कोनी आया, सगाई करबा आया छां, थारा सुसरा ने बिदगाओ मत। राजा मारो माथो सटक गो छे, अगर वो आपणी और ज्यादा बेइज्जती करियो तो मैं कोनी देखूंला कि वो मारो सुसरो छे, साळा ने सलटा दूंला। अजी कांई उकळी में गुड़ फोड़ रिया छो, इंडे सूं कोई भैंस पाडा पाडी चोर लेर जाबा को विचार बणा रिया छो कांई? अजी थाके भैंस पाडा पाडी घणा जोर का ज्यां ने चोर ले जावांला, म्हां कन कोई फोकट को चारो थोड़ी थाने खुआबा ताणी है, अतरो ही पाव आधी किलो दूध देती हुली। अजी कोई के पाव आधी किलो दूध देबाळी भैंस भी ना वे, वो चोर ले जा सके छे। आजकल का जमाना में कोई माळे विश्वास नी करे। अरे यार ब्याई, तू भी कांई फालतू की बात करबा लाग गो। तू तो ए बता, आजकल म्हां घरां ओड़ी आवे ही कोना, सो कांई कमाबा लग गो? अजी राजू जी, जाबा लायक आदमी के घरां ही जायो जाए, मैं ठाला नी ठाला आदमी के घरां जार राजी कोनी। थे तो ए बताओ, आज कांई काम आया छो इठे? अजी ब्याई जी, म्हाने तो आज थासूं मिलबा की मन में आगी छी, जणा आगा छां, थे तो ए बताओ, थांकाळी छोटकी बाई को भी कड़ीन रिश्तो देख्या कोनी? अजी राजू जी, हाल ताणी तो कोनी देख्यो, अब देखूंला नी का फुर्सत में। जल्दीबाजी करबा के चक्कर में तो पहली ही बडोड़ी बाई ने गलत आदमी ने दे दियो, जो लाण कनपटिया पकड़ रो री छे। अजी गलत आदमी ने दे दिया तो उल्टी लियाओ बीने, अबकला कोई चोखो आदमी देख दे दियो, थाने शर्म तो धरी कोनी आ री होली घरां आयोड़ा पावणा की बेइज्जती करता। इमें शर्म कांई आवली, अगर पावणो ही बना लखणा को वे तो जूता भी दे सकूं छूं मैं बीके। अरे यार ब्याई, फेर कांई ठाली बातां में लागो, तू तो ए बता, थारी छोरी ब्याह वाळी वेगी, तू बी ताणी कड़ीन रिश्तो देख्यो, कोनी देख्यो? अगर नी देख्यो तो मैं देखां बी ताणी कड़ीन बढ़िया रिश्तो। अच्छा। अजी राजू जी, म्हारी दोन्यू आंख्यां टकाटक काम करे छे, मने कोई के ई तेल लगाबा की जरूरत कोनी, मैं ही देख लूंला म्हारी छोटकी छोरी ताणी रिश्तो। पहली दूसरा का केबा मार म्हारी बडोड़ी बाई ने गलत आदमी का हाथ में देर बीका करम फोड़ दियो। अजी ब्याई जी, आंख्यां तो थांकी कुत्ता सूं भी तेज छे, ई बात ने तो मैं भी मानूं छूं, पण फेर भी रिश्तो दो आदमी की नजर मां के निकळ जाए, वो चोखो रहे छे। अच्छा। अजी कसा दो आदमी की बात कर रिया छो? म्हारी बडोड़ी बाई को रिश्तो करबा गयो छो, जणा 10 आदमी लेर गयो छो दिखाबा ने, जो बे 10 आदमी बंदर में और आदमी में फर्क कोनी देख पाया। राजा, तू म्हारो मोबाइल पकड़, खूब देर होगी इन म्हारी बेइज्जती करता, अब और बेइज्जती बर्दाश्त कोनी हुवे म्हारा सूं। अरे चुपचाप बैठ जा साळा मूसळ, कानां में डूचा देला, मैं बात कर रियो छूं ब्याई सूं। अजी बात कांई करो लार, थे तो काम बताओ न, कांई काम आया छो, नहीं म्हारो दिमाग गरमाया छे। अजी ब्याई जी, थांका दिमाग ने तो ठंडो राखो, क्योंकि गरम दिमाग सूं हमेशा काम बिगड़े छे। मैं तो थां कन ई काम सूं आया छां कि म्हारी नजर में थांकाळी छोटकी बाई ताणी एक बहुत बढ़िया रिश्तो छे, बीका बारा में बताबा आया छां थाने। थे इयां करो, खड़ा हो अर निकळो इंडे सूं। साळा हो, थे सोच भी कियां लिया कि मैं म्हारी छोटकी छोरी को रिश्तो थे केवला जिंडे कर दूंला। मैं तो पहली ही म्हारी बडोड़ी छोरी गधा ने देर पछता रियो छूं। राजा समझा ले इने, मामा आवली खूब बेइज्जती करा लियो, अबकलो मुंडा में सूं एक शब्द भी निकालियो तो मैं इका तूम तामड़ा बखेर जाऊंला। अरे राजो कांई समझावलो और मने, राजा ने तो राजा ने ही मैं समझा दूं। देसी घी खायोड़ो छे म्हारो, कोई थारी जियां डालडो कोनी खायोड़ो। बुढ़ापो आगो है जणा कांई हुवे, आज भी थारा जियाणा कान तो 10-20 ने एक साथ माटी चटा दूं। थे करो दोनों जणा एक एक लट ले लो और अरे ई गिरसली की संख्या कड़ छे रे मारा सूं लड़बा की, ई की साला की कांच की लेर तो कागला डोल रे छे। अरे तू तो आजा मैदान में, बार ध्यान चाल जाए छे, कांच की लेर कागला थारी डोल रे छे, के मारी डोल रे छे। लाज है साली भीसमा री, कमीज खोल रे मन डरपा री छे काई? राजा तू नीका कान खोल और सुन लीजे, बीच में मत छुड़ा दीजे, कणा वो बार गोड़ो करे तू छुड़ा दे। No, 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 no. अरे बारे राजा छुड़ा रे। अरे नंदा, मैं कुण छुड़ाऊं अबार, तू ही तो मना कर्यो छो कि बीच में मन छुड़ाजे। अरे बारे राजा, तू तो छुड़ा नहीं हो, मार्या छोड़लो। अजी ये किया सांडा की जिया लड़ रिया छो दोन्यू सुसरो जवाई, थन सरम तो धरी को नारी वेली। No, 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 no. अरे तू छोड़ मन, आदमी की सारी चर्बी काटे छोड़ूला साला की। अजी चुपचाप बैठ जाओ इटे, नहीं चर्बी तो मैं थाकी काट दूली। अब भी तो बैठ गो नंदा ही थारा बाप कन ठंड करा रे। अजी ब्याई जी, बात काई वेगी तो है, दोनों ये सांडा की जिया किया लड़ रिया छे? अरे ब्याण, बात काई वे चीर, मैं तो आया जणा का ये दोनों जणा आपसरी में खाऊं फाड़ू, खाऊं फाड़ू कर रिया छा, जो मैं भी देख्यो दोनों जोर पजोक ले बदे आपसरी में। अजी तो ब्याई जी थे आया काई थे जो आ तो बताओ। अरे ब्याण, मैं तो था गली छोटकी छोरी तानी रिश्ता की बात करबा आयो छो, जो है दोनों जणा रिश्ता की बात तो करया कोना, आपसरी में लठ बजाबा लगा। जी सही छे, तो रिश्तो तो करनो ही छे, कि मायने लठ बजाबा वाली कुण सी बात आगी? अरे मैं कोन करूँ, ये बताओ जी रिश्तो, भलाई मारी छोरी कुंवारी रे जायली। अजी ब्याई जी थे इन नंद्या की गैल क्यों जाओ छो, थाने इन नंद्या सु काई मतलब छे, थे तो डायरेक्ट आगली पार्टी सु मिलो, छोरो तो सरकारी नौकरी में छे और छोरा को बाप फॉर्च्यूनर गाड़ी में घूमे छे। थाकी छोरियां मान लो ऐश करे ली, सात जन्मा तानी तो बैठी बैठी खा सके छे, इत्ता रुपया छी बी ब्याई कने। अजी फेर तो सही छे, देख्या और कर दो रिश्तो। अरे देख तो आऊंला, पण मैं मोलियन साथ में कोन लेर जाऊंला, मैं राजू जी देख आऊंला। अरे ब्याई आपा तो नी चालाला, इन तो इके घर अतार चालला, आजा तू तो। ले चाल तो, पण अगर छोरो तो नौकरी आलो न वियो और छोरा का बाप कन फॉर्च्यूनर गाड़ी न मिली, तो ई मोलिया की हालत करियो, बीसु भी बुरी हालत कर दूला मैं थारी। अरे ब्याई तू तो नो टेंशन रे, मैं कह दियो जो लो की लीक छे, आजा तू तो। अरे तू यहाँ गोडा मातो देर काई बैठो छे, तू भी आजा जो तने भी थारे घर अतार जावाला। लांबा लांबा घूंघट काहे को डाला, रात की यारी तूने कैसा घोटाला। अरे नंदे बैठ जा, काई खड़ो होगो, ज्यादा ही दर्द होगो तो घर अंजार आयोडेक्स में सड़ लीजे। देख राजा, साफ बात छे, मैं पाछा ने कोन बैठू, ई सांड को कोई भरोसो कोने, कणा भी ठोलियो देर मन पाछा ने पटक सके छे। अजी ब्याई जी थे बैठ जाओ पाछा ने, इन बीच में बैठ जाबा दो, पाछा ने कोन बैठा हो, दूध को बलेड़ो छे जो सालो छाछ ने भी फूक फूक कर पीवा लो। चोखो तो लियो चालो, और आज पाछी मोलियन मारे घर अन मत लिया जुनी, मैं थान भी मारी गुआड़ी में पग कोन देबा दूला। हाँ तो मोट्यारो बोलो, देखो आयो कोनी वीडियो के मायने मजो, तो थाने आगे भी यान कोई मजो आतो रेलो, थे तो बस वीडियो ने ज्यादा सु ज्यादा लाइक और ज्यादा सु ज्यादा शेयर कर दीजियो, क्योंकि लाइक शेयर करबा का न तो थाके कोई पीसा लागे, न माने कोई पीसा मिले, केवल माको हौसलो बढ़े छे थाका लाइक और शेयर सूं, और मैं और भी बढ़िया बढ़िया थाके लिए वीडियो बनाबा की कोशिश कराला। और जो भाई लोग हाल तक भी राजू कबाड़ी चैनल ने सब्सक्राइब न कर मेल्या छे, बाने नीचे लाल कलर को बटन दिख रियो होलो, इमाले क्लिक कर चैनल ने सब्सक्राइब कर लियो और पास में जो घंटा को बटन छे, इने भी दबा लियो। बीसू काई होलो कि मैं जो भी वीडियो डालाला, बीकी अपडेट थाकने सबसे पहली पहुंच जाएली।